Union Ayush Minister Shripad Naik congratulated the Union Cabinet for approving the proposal to hike minimum support price by 50% for 14 crops for the Kharif sowing season. Speaking at a press conference, Naik said that the decision taken by Union Cabinet will give relief to farmers. When asked about the Goan ministers getting involved in farming activities, Naik said that this act and the decision taken by Union Cabinet will encourage farming in the state. उनका मेरा फॉर मतलब उद्देश्य केंद्र सरकार जी कैबिनेट कमिटी ऑन इकोनॉमिक अफेयर्स ये कमिटी जी आसा जी काल बसका जाली आणि या बसकेक एक मोठा निर्णय देशभराच्या शेतकऱ्यांखातीर एक मोठा निर्णय घेतला जवळजवळ 14 खरीप पीक जी जातली त्या खरीप पिकांक मिनिमम सपोर्ट प्राइस जो आसा तो जवळजवळ आणि 50% वाढला एवरेज काही क्रॉपांक 90% आहे काही क्रॉपांक 60% असा आणि हे एक मोठे पाऊल घेतले त्याबद्दल हांव प्रधानमंत्र्याचे अभिनंदन या कमिटीच्या सगळ्या मेंबरांचे अभिनंदन आणि प्रधानमंत्र्याचे मंत्रीन गेल्या इलेक्शनाक 2022 पर्यंत शेतकऱ्याचे उत्पन्न आम्ही डबल करतले असे एक आश्वासन दिले आणि त्या आश्वासनाची पूर्ती म्हणून हे एक आणि एक दुसरे पाऊल असा आणि यामुळे देशातलो शेतकरी वर्ग खूप खुश झालेलो असा. गेल्या 4 वर्षाच्या कालावधी असे अनेक निर्णय शेतकऱ्याच्या हिता खातीर घेतले तातूंतल्यान नीम कोटेड युरिया कारण युरिया मेळपाक इतले तरेची कोटा व्यवस्थित मेळनाशिल्लो शेतकऱ्यांक आणि त्यामुळे खंयचे देश खंयच्या राज्यांत लाटी आसलो खंय झगडी हे सगळी जाताली परंतु जेन्ना नीम कोटेड युरिया सप्लाय केले तेन्ना ह्या युरियाचो उपयोग जो वेगळ्या कारणा खातीर करताले तो उपयोग बंद झालो आणि युरिया सफिशिय योग्य पद्दतीन सगळ्यांक पावपाचो मार्ग सुकून जालो. त्याचबरोबर सगळ्या शेतकऱ्यांक सॉयल हेल्थ कार्ड दिवपाचो जो निर्णय घेतलो त्या हातूंतल्यान सगळ्या ॲग्रो क्लायमेटीक झोनाचो विचार करून मातयेचो विचार करून अशे तरेचे सॉयल कार्ड देऊन एक बरें उत्पन्न ह्या त्या जमनीतून घेवपाचे ही प्रथा सुरू जाली आणि तातूंतल्यानही शेतकऱ्यांक खूप पैशांनी फायदो मेळ्ळो. मॉडेल कॉन्ट्रॅक्ट फार्मींग हो एक विषय फुडें हाडलो आणि आज ज्यो काही शेतां पडींग आशिल्ली ही कॉन्ट्रॅक्ट फार्मिंगाच्या हातूंतल्यान ती सगळी ताजी लागवड व्यवस्थितपणे आज देशभरांक पूर्ण जावना परंतु देशभरांक सुरू झाली असा त्यामुळे गेल्या वर्षात सगळ्यांत रिकॉर्ड पीक ह्या देशभरातून आम्ही घेतले आणि अशा पद्धतीन हे एक एक जो उपाय आशिल्लो त्या उपायाच्या माध्यमातून 2022 पयलीं हांव म्हणना की डबल 2022 पर्यंत न्हय ताच्या पयलीं सुद्दां शेतकरी हे आपले उत्पन्न डबल करूं शकतो. म्हाका एक सांगपाक उमेद दिसता की ह्या पद्दतीचो उपक्रम आयुष मंत्रालय म्हणून आम्ही केल्लो आसा. जी आयुष मंत्रालय किंवा आयुर्वेदाक जी काही जो डिमांड आज हळू वाढलो आसा देशांतही वाढला परदेशांत बी खंय मागण्यो येतात आणि त्यामुळे येणाऱ्या काळांत आमकां हा जो रॉ मटेरियल म्हणजे झाडां मेडिसिनल प्लांट ही जाय पडटली त्यामुळे ताजी लागवड आतां केल्यार आणि 5 वर्सांनी आमकां निश्चितपणे जी काही चड हेजी झाडां जाय आमकां उपयोगी झाडां जाय ती लावपाक जो काही कालावधी वयता आणि अशे तरेची झाडां झाडांची लागवड हर्बाची लागवड आज मोठ्या प्रमाणात सुरू झाल्या आणि अशेच कॉन्ट्रॅक्ट फार्मिंगाच्या पद्दतीन काल हांव महाराष्ट्रात पुण्याक आशिल्लो ते जवळजवळ 150 एकरीक जमीन 150 एकरची जमीन आसा त्या जमनीक खंयतरी सामोयिक म्हणजे खंय तरी अशे तरेचे कॉन्ट्रॅक्ट फार्मींग जावन आज प्रोडक्शन खूप वाढत आसा त्यामुळे येणाऱ्या काळांत म्हजो रॉ मटेरियल जातलो आणि त्याचो बायबॅक अरेंजमेंट केल्लो आसा कंपनी कडेन. हे पिकाचो इतली किंमत ती किंमत 3 महिन्यांचे हार्वेस्ट जाले ती डायरेक्टली ती कंपनी आपल्या हातूंतल्यान व्हरतली अशे तरेचो कॉन्ट्रॅक्ट जाल्लो. आमी सांगपाचो हेतू इतकोच की आज शेतकऱ्याका सगळ्या शेतकऱ्याक सगळे वटेच्यान ताचें उत्पन्न वाडपा खातीर सगळे डिपार्टमेंट ॲग्रिकल्चर आसतले आयुष मंत्रालय आसतले अशे तरेचो प्रयत्न जाता ही आनंदाची गोश्ट आसा आणि त्यामुळे जे एकर म्हणजे जे कितें आमी श्रम घालतात किंवा पयशे घालतात ते शेतकऱ्यांक मेळनाशिल्ले त्यामुळे सगळ्यो गोश्टी आत्महत्या जाताल्यो त्यामुळे ह्यो सगळ्यो सुविधा पुरवून
आज ॲव्हरेजली प्रत्येक शेतकरी 2 ते 3 लाख रुपया म्हणजे एक एक जे काही सिजनल पीक असा 3 ते 3.5 महिन्याचे हातूनच्यान 1 एकरी 2 ते 3 लाख रुपये कमवू शकता अशे तरेचे सुंदर काम आज जाता. आणि तातून हो जो मिनिमम सपोर्ट प्राईस तो इन्क्रीज केल्लो असा म्हणजे ॲव्हरेजली 50% मायज हो एक सुद्धा शेतकऱ्याक खरोखर शेतकऱ्याच्या जीवनात एक आनंदाचो उत्साह शेतकरी आनंदाने अशे तरेचे पीक काढतले आणि आपला उदरनिर्वाह आणि आपले उत्पन्न वाढवपाक ते मदत करतले. हा सगळ्या शेतकऱ्यांक आव्हान करता की ताणी या जो फायदो घेऊन आपले पीक योग्य पद्धतीने वाढवपाचे आणि आपले म्हणजे देशाचे पीक योग्य पद्धतीने वाढवपाचे काम करचे असे हा शेतकऱ्याकडे विनंती करता. ही जी काही मिनिमम सपोर्ट प्राईस जो केंद्र सरकारान दिला तो प्रोत्साहन देण्या खातीरच असा. त्यामुळे बरी गोष्ट असा की आमचे काही आमदार मंत्री आज शेतांक वचूंक लागले ही बरी गोष्ट आहे. त्यांचे अनुकरण जनता करतली त्यामुळे निश्चितपणे आमचे गोंयचे शेत वाढतले यातून दुबाव ना. ब्युरो रिपोर्ट डॉन बॉस्को चॅनल.